ढंग सूं इज्जत सूं बुलाओ, गंडकड़ी कोन मैं। चलो, चलो। नाम नहीं है? कुर, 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 कुर। आ जाओ। ते तो हकीकत में ही छो। बोलो। एक बात बता। पूछो। इतना सजना संवरना किसके लिए? ये? सबके लिए। हाँ, हाँ। तो? बस दो ताऊ आया ना बाहर। एक तो एरे, एक ओरे। हाँ। हाँ, दोनों ने तेरी क्वालिटी बता दी, लेकिन। कैसे? भाई, थारी औकात सिर्फ 20 रुपया की है। ईसू ज्यादा बढ़ तो आई कोनी, नाम ही कोनी आयो। एक ने 20 दिया और एक ने 30 दिया। भाई, 50 दे दिया ने? हाँ। हाँ, तो तेरी औकात है। अच्छा, पहले 50-50 का एक जणो खूब सारा उड़ार गयो, जब कतरी औकात थी? खुद, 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 मन्ने तो देख्यो ही कोन्या। हेलो, सब नहीं देख्या और थे कोन देख्या? ओ, धकड़ा कर दिया, दिया तने पीसा। और भैया भी, नरा सारा पीसा दिया। भैया भी गांव में नियम से लुगायां ने लुगायां दे, तो मोट्यारां ने तो कोई देवे ही कोन्या। तो थाकी औकात ही कोन जे पीसा दे थाने। नहीं, नहीं, सुन ले मेरी बात। हम भाई लोग हैं। अच्छा। हम देते हैं बंटवारा। ओ। किसमें? किसमें? अपने आप के सब कुछ में। सब कुछ में? लुगाई होती है ना, हाँ। वो मांग खाणी जात होती है, उसको टाइम टू टाइम देते रहते हैं, ल्यो। आदत पड़ी है। मैं तो कोन द्यां। हाँ जी, हाँ। हमारे पास एक ही दिल है और एक ही दिल में मेरा पति के अलावा कुछ नहीं रखते। अरे काई तेरा दिल में पति को रखती है? हाँ। फिर रेजर कड़ी रखती है, रेजर? रेजर को काई काम? दाढ़ी बनावा में पति रेजर दोनी काम आवे। इतना सा दिल, ओहो। पति, बच्चे और भगवान। कत्तो सो दिल थाको? अत्तो सो। अत्तो सो दिल, अत्तो सो। हाँ, इतना सही है। फिर पति बढ़ता है तो अतरो बड़ा हो जाता हो वो। अत्तो ही रहे। अतरो ही रहती है, में बस तीन चीज रहती है। काई, काई? पति, पति, बच्चे। बच्चे? हाँ। अच्छा। और भगवान। तो एमबीबी बोल देती मैं। हैं? एमबीबी। एमबीबी मतलब? मियाँ बीबी, मियाँ बच्चे भगवान, ऐसे बोल दी। अच्छा। पति, पति मतलब। नहीं, मैं खोल के बता रही हूँ ना, शॉर्ट में नहीं चलते। अच्छा, लेकिन एक बात बताऊं? तुम्हारे दिल के देखते हुए हम मर्दों का दिल बहुत बड़ा है। कितना बड़ा? बहुत बड़ा है, बहुत बड़ा। तुम अनुमान नहीं लगा सकती। तुम सिर्फ तुम्हारे दिल के अंदर तीन प्रोडक्ट रखती हो, पति, भगवान, बच्चे। हाँ। मैं, हाँ। लुगाई ने राखां, हाँ। टाबरां ने राखां। अच्छा। आड़ोस पाड़ोस ने आ जावे तो बीने राख लिया। और? और तो और, थारे कोई बुआ की, मामा की लड़की आ जाए तो साली बीने भी दिल में ही राखां मैं। और तो और। कोई मोट्यार कोन रह गई लुगाई के अलावा? मोट्यार है ना, म्हार पापा रहवे ना, म्हार दिल में रहवे पापो। पण वो लाई थोड़ी सी जगह में ही रहवे, बाकी दो जगह थारी बहन ही बहन घूमे, मतलब। अच्छा, मेरी बहन है, खूब डोरा डालो तो मेरी क्योंकि मेरो बाप को तो भैया ही सब कुछ मेरो है। अच्छा। लेकिन तेरी बहन तो कदे कदे आवे ना, बिन टेम टेम। घर चालो, थाने बढ़िया रिमांड पे लेंगा। अच्छा, एक बात बताओ। घर थाको है को थाका बाप को है? मेरो है। थारो कड़े सु आयो? मेरो के कड़े सु आयो? हाँ। खुद लियो। आज तक भाई साहब, कोयल जाती होती है ना, कोयल पक्षी, वो कभी भी अपना खुद का घोंसला नहीं बनाती है। हम जैसे कागलान के घोंसला में अंडा फांकती रहवे। आका घर कोड़े सु आगा, घर तो मेरो है। अच्छा, थाको घर है? हाँ, मेरो, मेरो बाप दादा को घर, बोल। देखो, मेरी बात सुनो। हाँ। वो जमानो और हो, जब घर सु लुगाई को बाहर काढ़ दे। अच्छा। लेकिन आज को जमानो उल्टो है। कहीं? औरत चाहे तो आदमी को कभी नौ दो ग्यारह कर सकती है। इसलिए तो हमको विश्वास नहीं है, तुम्हारे नाम आज भी प्रॉपर्टी नहीं करते हम, हमारे नाम ही रखते। अरे, आजकल सब्सिडी के चक्कर में हर कोई कर देता है। कहीं को ले, सुन म्हारी बात ने, मने ध्यान है, कोई करे ने तो गुरुजी जिसान का कर सके, आपां कोन कर सकां ऐसा काम। देखो, सब स्वार्थी होते हैं आज के जमाने में। गुरुजी ने सारी प्रॉपर्टी बुआ जी के नाम कर मेली। आपको क्या पता? मन ध्यान से। क्यों? ते यहाँ का पर्सनल छो? जयाई, जयाई से सुने, जयाई चम्मा दीदी यहाँ करते हैं ना, अम्मी, गुरुजी डी, तो अम्मी जी ढीला हो जाओ। अच्छा। मैं समझ जाऊं तो भाई सारी प्रॉपर्टी को मालिक वो ही है। आज चक्कर पड़े से। देखो, घर को जो मुखिया है ना, अच्छा। वो औरत ही है। तो कहने का मतलब थे लुगायां सब कुछ हो। सब कुछ है। म्हां मोट्यारां की कोई वैल्यू नहीं। कुछ नहीं। वैल्यू ही नहीं है। आप तो एक कोई सामान पड़े रहे घर में जिया। अच्छा। बस और कहीं। वैल्यू नहीं है। काई की वैल्यू? मोट्यारां की वैल्यू कोनी यार भाई है। नहीं है। वैल्यू नहीं है। काई वैल्यू करे थाकी? तेरी तो। ओए! निकल यहाँ से, निकल। मना कोन चाहिए ऐसी लुगाई। मैं तो क्या है तेरी माँ का। ओए! चरणां में ढोक देऊं, जिसो इज्जत करूं मैं थारी। नहीं तो आली ना तेरी बहन की शादी में डांस करवा दूं 1 मिनट में। निकल, निकल यहाँ से, निकल। नहीं जा रही। अगर मैं मैं चली गई ना तो आऊंगी नहीं। अरे मत आए, तेरे जैसी 360 खड़ी है। और सुन, 360 ही ले रहा जो। विश्वास रखता हूं मैं मेरे भाइयों पर। भाइयों, कोई के सेकंड बिजनेस हो तो ध्यान राखजो भाई को। मैं थांका विश्वास पे लुगाई ने भगा रह्यो हूँ आज। एक मिनट सुने। कांई है? वो भैंस को दूध निकाल जा। निकाल लो। टाइम है गो भैंस को। थे जाणो, थारो काम जाणो, वो फालतू बात। अरे दूध दोहण को टाइम होगो, आजा। देता रहो थे दो दूध, चाहे भैंस दे दूध, मेरे कोई फर्क कोनी पड़े। पागल है के? भैंस तो भैंस है, मैं कांई भैंस थोड़ी हूँ दूध दूंगा। बन जाओ तो। जाणा ही है? जा रही हूँ मैं तो। चल, चल, निकल, निकल, निकल। हवा आणे दे। धक्को दे बाहर काढ। बकवास मत करो। अरे भाई, धक्को दे बाहर काढ रे। कुण बाड़ दियो रोड से? पल्ली का जावा दे ना, पल्ली का। सुन, सुन, ओए। कांई है? ज्यादा आगे मत जा, जब बी पाइप की सुध में तो जाणो ही नी। क्यों? देख ले, तीन तीन बैठ्या जोड़ा सूं। तो? मन्ने बेरो कोनी, मेरे तो के बकरे केस लिखा बकरे, थाना में रिपोर्ट जा बकरे। थाने कांई मतलब है? मन्ने तो काढ दी बारे। सुनो। हाँ। गांव का देखेगा तो या कहला के भाई छोरा की लुगाई गई, बोल मेरे मर्द के होते हुए लुगाई रंडवा कर गई। छोड़ेड़ी लुगाई कोई की वो पत्नी नहीं होती। ले तो छूट गई। हाँ। जा रही है? जा रही हूँ। तो फिर मैं भी आऊं? टाटा, बाय बाय। मैं भी आ रहा हूँ। मैं नहीं, खड़ा रहे थे। थारे पाछे पाछे। क्यों आ रहे हो? थारी प्रोटेक्शन तो मूं ही करूं। नहीं, जरूरत ही कोनी। अकेली कर ली? हो। सब काम अकेली? सैंडल लेके साथ जा रही हूँ। ओ, सारा काम एकली कर ली? ओ। खेत में पाणी अकेली मोड़ ले? मेरे अभी खेत ही कोनी, खेत तो तेरो जो तेरे गड्ढे छोड़ दियो। अरे दूसरा के जाओगी तो बीको तो मिलेगो खेत। मैं क्यों जाऊं दूसरा के? तो कहाँ जाओगी फिर आसाराम? मेरे घर कान के जाऊंगी। बापू की कुटिया में जा रही है के? सेवा कर। ये काम थाका है। चल आजा, आजा। कोना आऊं। के चाहिए तने बोल? थाकी पागड़ी पटको नीचे। आज के बाद मैं जिंदगी में विश्वास करता हूँ, लुगाई से कभी लड़ाई नहीं करूंगा। थाकी पागड़ी पटक दो, मैं आ जाऊंगी। ये भाई इनका चक्कर में आगो, मैंने कहा इंसान भाई तो भाई, मेरी जी आस बैठी, आस कुंवारा। मैं क्या कह रही हूँ? मेरी बहुत बेइज्जती कर रहे हो थे। थाकी पागड़ी पटक दो। ये मर्द है और आज तक का रिकॉर्ड है, इस मर्द का आज तक किसी लुगाई के सामने नहीं झुका है और ना झुकेगा। झुक गया। भाई झुक गया। झुक गया। वो तो झटका में पड़ गई, समझ गई बात ने? झटका हो चाहे लटका हो, मैं पड़ तो पड़ गई। यार, गलती से पड़ गई, सुन जे मेरी बात को। या इतनी औकात है मोट्यार की, थाकी पागड़ी मांगा पगान में पड़ी रहे। अरे तो म्हारी कोई पहली बार थोड़ी पड़ी है, लोगां की दावणां में ही पड़ी रहे खाट की, मन्ने पता है। हाँ। घणान की पड़े हो तो। 100 सुनार की रे, एक लोहार की। वो तो सबके सामने पड़ी है, घणा तो छाने छाने पटकता रहे, पता ही कोनी चाले कुण सी कटे टांक में लिए। हाँ। सुन मेरी बात ने। बोलो। आज पंचां के बीच में, पंचों के बीच में। इस पूरे गांव के अंदर, हाँ। तूने इस माता जी के दरबार में मोट्यार की बेइज्जती कर दी। हाँ। जा, या पागड़ी तन्ने मुबारक, ये तेरा घर तुझे मुबारक। I am going to from to बापू आसाराम की कुटिया। अरे ओए, कहाँ जा रहे हो? सुनो। अरे ओए, देखो, माँ, माँ मत करो। सुनते नहीं हो? कहाँ जा रहे हो? मरबा जा रहा था, कोठी में पड़ांगा, बांध भाटो रै बाहर मरांगा। थे मरेगा? I don't like लुगाई। I am only one piece. मेरी बात सुनो। बापू धक्को दे बाहर काढ। हाँ। वो ऐसा कह रहे थे कि आजा पाछी, मत मरे। कौन मर जा, कौन कह रहा से? ये बाबा। मेरी बात सुन ले ताऊ, मेरी पागड़ी माथा से नीचे पैरां में पटका लिया लुगाई। गाड़ी ठोक दे लाल चुनरिया वाली। हाँ। आगी। काहे के? लाल चुनरिया वाली पे दिल आया रे। अच्छा। अब देख, हाँ। इको जुआनी में आयो कोनी रे, बुढ़ापा में इंजन सीज पड़े, जणा कह रहे तो लाल चुनरिया पे दिल आया रे। मेरी बात सुनो। हाँ। मरो वरो तो मत। नहीं मरूंगा। आ जाओ, देखो मना मैं रही हूँ। मरूंगा। मरेगा? पक्की? सोच ली? अरे पक्की। जाओ। हैं? मरो। हैं? मरो, जाओ। एक बार तो बुला। मैं भी तो तन्ने बुलाया तो सबके सामने। टाइम नहीं है हमारे पास। हैं? हमारे पास टाइम नहीं है इतना। मतलब को बुलावे? ना। नहीं बुलाएगी? नहीं। नहीं बुलाएगी? नहीं बुलाएंगे। तो मैं भी ना जा रियो। क्यों? मने ध्यान है जाणे बेटो यो तो चाल्यो। अच्छा। अरे पाछे से तू और ये सारा गांव का। ओए! फालतू कालो नहीं लगाओगा। नहीं, मने ध्यान है जाणे बेटो यो तो चाल्यो। अरे पाछे से तू। हाँ। और यो डोकरो दोनी। देखो, पीट दूंगी मैं, फालतू बात करी तो। मने ध्यान है, तू तो याही चाह री जाणे मोटियार निकले घर सूं अर आपां आपणो धंधो सेट करां। काई को धंधो? वो जो तू मटर लगा मेली थी 7 बीघा के मायने खेत में। हाँ तो? बी मटरां ने तू अर यो डोकरो दोनी काई? तोड़ेगा और बेचेगा, मैं कोन जाऊं। अच्छा, तो मतलब मटर के लिए आया छो थे? हाँ, तेरी कहाँ जरूरत है मुझे। हाँ, बहाना मत ढूंढो। काई है, बोलो ना। प्यास लाग रही है, पानी, पानी। वो बोतल पड़ी, पी लो। देखो, अतरो बेशरम मोट्यार भी दुनिया में नहीं होणी चाहिए। बोलो यार, लुगाई काई सम्मान दे रही है, बोतल पड़ी है, बोतल। मैं कोई दारूड़े हूँ के जे बोतल पकड़ा रही है मन्ने? पानी की है। पानी की है? हाँ। तू समझ बात ने। अटिया। हाँ का चक्करां मत लागे तो बाहर प्रोग्राम देकर सब घरां चल जाएगा। घर कुण को बिगड़ेगो? थाको। तेरो कोन बिगड़ेगो, मेरो ही बिगड़ेगो। लुगाई का कभी घर ही नहीं बिगड़ता। ओहो, ये देखो, आजकल की लुगाई छे, लुगाई कदे घर ही कोन बिगड़े। सही बात छे, साइड बिजनेस चालू, काई मतलब छे, करसूं। एक बार जोरदार जयकारा बोलिए जगदम्बा महामाई की। जय हो। और जोरदार कर रहे हो, अगर आपका डांस अच्छा लगा हो तो लुगाइयां पे ताली बजवा दे, मैं मान जाऊंगा। वो मनसू बजा दी, देख ले। मतलब तुमको इसका डांस पसंद आया? हाँ। एक बार जयकारा बोलो, बोलो जगदम्बा महामाई की। अच्छा। थाकी जियां कोनी मैं। भाई, तुमको भी पसंद आयो? तमारो तो ध्यान ही कोनी है खैर। मेरी बात सुनो। गलत बात। मेरो डांस तो अतरो पसंद आयो तो कहा गला को दोरो आगो। अरे दोरो तेरा डांस कोना। अच्छा, मतलब तेरो काम यो ही से, दोरो नवा दियो। अरे अच्छा अच्छा का जाए दोरा। देखो मेरी सुनो, नाचना तो आजकल नॉर्मल बात है, छोटा सा टाबर ने भी कह दें तो वो भी नाचे। अच्छा तो? बात है, जब बात आती है ना तो गाने बजाने की बात आती है ना, जब संगीत का मतलब होता है तो संगीत में लड़ाई कर, जब मानूंगा मैं तेरे को। अच्छा, मतलब मैं गाऊं? हाँ, डांस में तो कहते हैं, ऐसे तो कोई कर ले, मैं कैसे? हाँ, डांस कोई बड़ी बात कोन्या। करता तो सही साथ में। क्या? करता तो सही साथ में। मैं कहीं लुगाइयों के मुंह कम लगता हूँ। देख लियो, मैं तो गा भी लेऊंगी। अच्छा, गाना आता है? आता है। कहाँ से गाती है? कहाँ सूं गाबो करे छे? गाबा के दो और सुर होते हैं, दो सुर। कुण कुण सा? एक ऊपरला सुर, एक नीचलो सुर, बता कुण सा सूं गाओगी? ऊपरलो कुण सो छे और नीचलो कुण सो? देखो, ऊपरला सुर तो वो होता है जब कलाकार गाते हैं ना, जब टीप लगाते हैं, अच्छा। उसको ऊपरला सुर कहते हैं। और जो नीचला सुर होता है वो नीचे से गाया जाता है। अच्छा, कैसे गाते हैं? खरज में, खरज में। हाँ, तो गार बताओ थोड़ो सो। जैसे हम गा रहे हैं, हमारे साथ चलिएगा, ये पुरुष लोगों का काम है जो खरज से गाते हैं। या भी कोई गावै छे के गंडगान की जियां? अरे बावली जगह खरज को सुर तो खरज, तू समझती क्या है संगीत में? ये खरज है। अच्छा। और अब लीजिए टीप। हाँ। ये लेडीज गाती है यहाँ से। कहिया? इधर आओ। ये लेडीज स्त्रीलिंग सुर है। मैं दोनों से ही गाऊंगी। फिर तो जानवर ही तीसरो बन गयो। कुण सो? अब देखो, जो पहले मैंने सुर लगाया था वो थोड़ा ऐसे था नीचे में, ऊपरला। अब दोनों को मिलाओ। गधा सुर। हाँ। इसी से गाएंगे। ये फिर तो जानवर बन जाएगी, इंसान की भाषा में गाना। नहीं, मैं जानवर बनूंगी नहीं, गाऊंगी इंसान की भाषा में, लेकिन सुर यही रहेगा, गधे सुर। मेरी बात सुनो। हाँ। मैं कंपटीशन करूं, उससे पहले एक मेरी शर्त है। काई? मैं औरतों के पहली बात तो मुंह नहीं लगता हूँ। और अगर मेरे से कंपटीशन करती है, हाँ। तो इस सभा के अंदर, इस दरबार के अंदर कोई मर्द तेरी जमानत देगा तो मैं तेरे से कंपटीशन करूंगा, वरना औरतों के कहने से मैं कंपटीशन नहीं करूंगा। पहली बात तो मेरी सुन ल्यो थे। हाँ जी। थाके ताई म्हारी जियां गाणी पड़ेगो। अच्छा। और नहीं गायो जी। तो मुर्गो बनाऊंगी। हाँ, कोई बात नहीं है, मुर्गा बन जाऊंगा मैं तो, स्कूल में बहुत बना हूँ। अच्छा। लेकिन मेरी शर्त है ना, वो पहले पूरी सुन ले। पर एक बात बता, लुगाई को विश्वास क्यों कोन करे? अरे तुम नाचने वाले को भाई साहब काई विश्वास? क्यों? आज या नाच रही है, काल चिड़ावा में, काल परसों में चिन्नाणा में किया करेगी, ये मेरो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। मेरा बिल्कुल विश्वास कोन्या। अच्छा, और मोट्यार? मर्द को पूरा विश्वास है, कोई भी मर्द अगर हाँ कर देगो तो मैं तेरे से कंपटीशन करूंगा। अच्छा। हाँ। इनसे करवा दूं? कोई से ही करवा दे, ताऊ, हाँ, ताऊ को हाथ दिखनी चाहिए ऊपर। हाँ, ये देखो बड़ी बड़ी मूछां। हाँ, हाँ, दिख। ताऊ जी, ओ ताऊ जी, हाथ खड़ो कर दे थाको। हाँ, आ देखो। बिने बेरो ही कोनी के पे हाथ खड़ा करवा री, जब बिने पहले पूरी बात तो सुना। अब मैं बताऊं? हाँ। ओ जो पीलो टावल ओढ़र बैठे हो ना, बीच में देखियो। हाँ। यो भाई साहब, ये। हाँ, तो इनका ही क्यों? इनसे हाथ खड़ा करवा जब मानूंगी, क्योंकि आने तो ध्यान ही कोन चलाए बेचारा, वे तो कना कड़े सोच में लाग रहा था, तू टप खाटो, हाथ खड़ो करवा दी। बाने पूरो ध्यान से। बी पे करवा। हाँ, ठीक है। हाँ, करवा। दाजी, हाथ खड़ो कर द्यो। काई सीज छे? हाथ पग काम कोन दे? अरे हाथ पग काम खूब दे रिया है, तू आगला ने दाजी ताऊ जी कह रही है, जणा काम कोन कर रियो अगलो। तो फिर? बीने कह दी, "हेलो जानू, थोड़ा खड़ा कर।" ए, बेशरम आदमी। ताकत मिल जाती। मेरे बाप की उम्र का से। हाँ, तो कोई बात कोनी, इज्जत सु ही केवो, प्रेम सु केवो। हाँ, प्रेम से बोल रही हूँ। हाँ। दाजी। ताऊ। ओ ताऊ जी। ओ ताऊ। हाथ खड़ो कर दो। ओ ताऊ, थोड़ा ठा ले। ये बोल। अपनी बेटी के लिए हाथ खड़ा नहीं कर सकते? हाथ खड़ो करो। बेटी नाम कमावे, हारबा कोन दूं, टेंशन मत लियो, सीधा हाथ खड़ो कर दियो। अब देख, मैं करवाता हूँ। तूने हाथ खड़ा करवाया, मैं मानता हूँ वो तो मजाक की बात थी, लेकिन अंकल जी ने तेरी जमानत दे दी है और मैं तेरे से कंपटीशन करने के लिए तैयार हूँ। लेकिन मुझे ये बताओ, मुझे करना क्या है? म्हारी जियां गाणो छे। आप जैसे गाओगे उसका सेम टू सेम कॉपी। जी। ठीक है, कोशिश करेंगे। चार भाषा में गाऊंगू। हाँ जी। मारवाड़ी। चार भाषा? हाँ। आपको चार भाषा आती है? हाँ। मुझे छह भाषा आती है, छह। 1, 2, 3, 4, 5, 6। कुण कुण सी? तेरे को कौन सी आती है? मारवाड़ी। मेरे को आती है। फिल्मी। मेरे को आती है। भजन। मैं गाता हूँ। पंजाबी। मैं गा लेता हूँ। हाँ। इसके अलावा दो भाषा और आती है। कुण सी? एक चाइनीज। हाँ। और एक तमिल। अच्छा, तमिल बोल के सुनाओ। அப்படியா அண்ணா, வண்டி ஸ்ல இருக்க போ, சீக்கிரம் இப்போ நாளைக்கு। इको मतलब काई से? तू चाल, मैं गाड़ी लेर आ रियो सूं। अच्छा, चाइनीज। इको काई मतलब छे? आपां दोनी फेरा खावां। अच्छा। घरां चालां। देखो, वो चमक गयो बापड़ो। मारवाड़ी। सुनाइए। गाऊं? हाँ, गाओ। ध्यान से सुण जो। लेकिन लुगायां को साथ होणी चाहिए। हाँ। हाँ। मैं गाऊंगी, ताली बजा जो साथ में, ठीक है? कोटा सूं तो कागज आयो री, जा म्हारी कमला सासरे, थारो पियो लड़े लो री। कोटा सूं तो कागज आयो री, जा म्हारी कमला सासरे, थारो पियो लड़े लो री। गोविंद मेरो, ताली। गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। और खुला भी मेरा से, बंध्या भी मेरा से। ये ताली बाजे। तो कहीं आने कतरो कियो, अब देख मेरे बना किया ताली बाजे। ताल पे बजाइए। भाई, मजो आवे तो बजाणो, नहीं तो बिल्कुल नहीं बजाणो। है? अरे जोधपुर सूं बुलावो आयो री। जोधपुर सूं? हाँ। अतरी दूर? हाँ, सिर्फ गाणो वही छे, सिर्फ शब्दों का फर्क किया हमने, शब्द चेंज करे ओनली। अच्छा, अच्छा। अरे जोधपुर सूं बुलावो आयो री। आगे? अरे जा राधिका कुटिया में आसाराम बुलायो री। अरे जोधपुर सूं बुलावो आयो री। जा राधिका कुटिया में आसाराम बुलायो री। आसाराम बुलायो री, राम रहीम बुलायो री। अरे जोधपुर सूं बुलावो आयो री, जा राधिका कुटिया में। घणो मजो आ रियो राधिका ने कुटिया में भेजबा में। ठाली हूँ के मैं? ना, ना, वो तो गाना को बोल बतायो जी। थाके। अच्छा। कमला ने, थे कमला ने कोटा में भेज रिया, मैं राधिका ने जोधपुर भेजा, बस फर्क ही हुई है। मैं तो सीधो सीधो गा रही हूँ तो। हाँ, तो दूसरो। फिल्मी। जी। ना गजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। मुझे ऐसी दी सौगात। अच्छा, किसने दी? म्हारा सुसरा ने। थाको सुसरो कड़े बैठ्यो छे? तेरो बाप मेरो सुसरो। तो यहाँ कहाँ है? सुन लेगो, वायरलेस जा रही, लाइव टेलीकास्ट चल रहा है। अच्छा। मुझे ऐसी दी सौगात, ये बीबी रोज ही मारे लात। मैं आया लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। मुझे बीबी मिली अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। मुझे बीबी मिली अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए, इसे ले जाए कोई चिड़ावा को कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर ब्राह्मण सूं। खत्म। अच्छा। खत्म। एक और सुनो। अच्छा, और सुनाएगी? हाँ। आओ। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मैं बाबुल की दुआ लाग रह्यो छूं तने? दुआ ही है, और क्या दूसरी लुगाइयां मांग रहे थे? नहीं, मैं कोई लुगाई छूं जो मैंने विदा कर रही है तू? हैं? थोड़ी देर बन जाओ ना तो क्या फर्क पड़ता है? नहीं, I am मर्द। अच्छा। You are लोकी। अंडी करी सारो। अटी करूं? हाँ। मईके की ना तुझको याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। अब तो मैं अटी इशारो कर दी, रो क्यों रह्या छो? Feeling, feeling. आज मत जाओ सासरे। आसाराम की, राम रहीम बाबा की दुआएं लेती जा, जा तुझको गंडक परिवार मिले। तू नए नए कपड़े पहन के आ, चन्नाणा का रोड पे गंडक तैयार मिले। काय के लिए? मन्ने बेरो कोनी गंडक क्या कर सके सै भाई। अच्छा, भजन सुनो। अच्छा। भेरू मनाबा चालो ए लुगायां, भेरू ढोकबा चालो ए। ओ, भेरू मनाबा चालो ए, भेरू मनाबा चालो ए। अरे ई लुगाई ने कोई ले जावो रे, 5 रुपया में लुगाई ने ले जावो, लुगाई ने ले जावो भाई, 5 रुपया में लुगाई ले जावो। 5 रुपया में लुगाई, अतरी सस्ती कीमत, और वो भी मेरी। आजकल लुगाइयों की वैल्यू नहीं है, रोड पे ही मिलती है रिचार्ज में। अरे ओए, फालतू बकवास मत किया करो। खुद की देखो, खुद की। मर्द की। नीचे सूं कांई, ऊपर सूं कांई। क्या है? काबर छीतरिया हो रह्या है। अबे ऊपर से नीचे तक I am पूरा मर्द, और इस बात को साबित कर सकता हूँ। एक बार जोरदार ताली बजा के बताऊं, मैं मोटियार हूँ कि नहीं भाई? हाँ, ये देख। तो मैं कद कह रहा था, मैं ते सांड छो। तो कांई की? ऊपर से नीचे तक, ऊपर देख, नीचे तो हम क्या रोड पे मिलते हैं? मारवाड़ी धोती और राजस्थानी कुर्तो और यार शेखावाटी को साफो, आई म्हारी मर्द की पहचान है। और तेरी देख, बांडो तो घाघरो। हाँ, बांडो घाघरो कोई लुगाई कोनी पहरेगी। देखो नीचे से। हैं? राजस्थानी लहंगा है ये। नीचे से देखो जियां कोई चूहा कतर ले गया हो तेरा घाघरा ने। कदे लुहारिन सूं जार मिल्या? ए, कोई लुगाई है के यार? तो कांई, कांई दिख रही हूँ? लुगाई, लुगाई को नाम पहले ही राम जितनी सी हाइट दी और बीं में भी घाघरा ने छोटो कर लियो। फालतू बात। हाँ यार। यहाँ आओ। क्या आओ? मन्ने कोनी चाहिए इसा की लुगाई। ले जाओ 5 रुपया में लुगाई। बोली एक, 5 रुपया में लुगाई दो। लुगाई लिख के दूंगा, लिखत में दूंगा, लिखित में गारंटी है। 5 रुपया निकाल ताऊ, 5 रुपया में लुगाई मिल रही है, बुढ़ापा में सेवा कर देगी। 5 रुपया में लुगाई है, 5 में ही, 5 रुपया में लुगाई। मेरी बात सुनो, मैं उसको पहले ही पिता समान। बोली छूट रही है एक, 5 रुपया में दो, तीन तो पौवो पा दियो, एक और जो सुवारा तक सेट रहो, हाल ही कौन जगह। वो थाक गयो बापड़ो, पहले न्यू करो तो खड़ी करो। कतरा? 10 रुपये? नहीं भाई साहब, 5 ही चाहिए। 10 नहीं, 5 को सिक्को दे दो, बोले यहाँ पर तो बचा लो। 5 रुपये नहीं यार, 10 में कांई मतलब? पर 5 रुपये म्हारे कने कोनी, मैं कियां दूं थाने 5 रुपये? 5 रुपये में लुगाई है, 5 रुपये में कांई ले। देखो, 5 रुपया में लुगाई लिखकर मत कियो भाई, 5 रुपया में लुगाई लिखित में दूंगा, लिखित में दूंगा ना मैं। पेन है कोई के पास में? पेन, लिखत पढ़ी करें जणा ही तो लुगाई मिले, नहीं के करी काल छोड़ भाग जाए तो बचा, पाछी आ जाए मेरे घरां। पेन है कोई के पास में? ताऊ पेन, पेन, 5 रुपया ही है पेन। 5 रुपया में लुगाई बिकगी, 5 रुपया में लुगाई। पेन ले आओ, पेन। तो छे। पेन ले जाओ, पेन। जल्दी कर, लिखित में दे रानी भाई जी ने लुगाई यार, इज्जत को सवाल पड़े लिया। भाई खड़ो हो जा, लुगाई दी तो को आज तो लिखित में यार। खड़ो हो जा, लुगाई दी। आज मैं गांव का मायने रंडवो और जाऊंगा, खड़ो हो। अब 5 रुपया दिया तो लुगाई ने राख भागी। हाथ जोड़ो कर सबके सामने, लिखित में दे रहा हूं। लुगाई दी, लुगाई जा। दिया या लुगाई? मैं कांई क्यों लिखित में दिया हूँ, सासाई की थोड़ी दिया हूँ। 5 रुपया में कोई सासाई की लुगाई आओगे यार, तू हद कर रही हो। लिखित में देवा की बात ही, मैं लिख में देर दे दियो। लास्ट और सुन लो। अच्छा, और सुनाओगे? लास्ट। सुनाइए। पंजाबी। हाँ, सुनो। हार दे सिंगार नाचे गाल दे तो बिच दी, बाणियां दे छोरा संग जावे रजदी। हो बोलो तारा रा रा, बोलो तारा रा रा। हाय, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा। हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा। ये तो हरियाणा की पार्टी, राजस्थानी कलाकार और सभी को मिला करके इसलिए से, वरना तेरी जैसे कलाकार यहाँ आ जाए ना, तो पब्लिक को एक भी शब्द समझ में नहीं है। क्या गाया तूने? कईयां को ना शब्द समझ में। पंजाबी भाषा में, वही रब्बा, हाय रब्बा, हट, हाय रब्बा। कंपटीशन है तो। अब देख, समझेगा, आका सारा का सारा समझ जाए मेरी भाषा में। हाँ। चढ़बा में चढ़गी, उतरबा में पड़गी। आयो समझ में? जोर से हाँ करो, हाँ आयो समझ में? हाँ आयो। थाके भी आयो समझ में? हाँ। पाकिस्तान से आई हो के? चढ़बा में चढ़गी, उतरबा में पड़ेगी, नहीं चढ़ती तो पछे कमी पड़ती कैसे? अरे भाण के लागे रे। और क्या करियो? हर गंडक लाग जा, गंडक लाग जा, गंडक लाग जा। गंडक लाग जा, गंडक लाग जा, गंडक लाग जा। गंडकड़ी फंस गई हांडी में, फुल चलियो। एक बार जोरदार ताली बजाएं, आप लोगों को सबको आनंद आ रहा है तो आइएगा। अरे राम राम तो चोखी बात सै, हाँ। लेकिन मेरे एक बात समझ में कोनी आ रही है, दूरे दूरे कियां बैठा है? आतरा आतरा देखो, यहाँ बिल्कुल ये खाली कियां पड़ी हुई है? ये क्या है, बाउंड्री बना दी। अरे अब तो जो आएंगे वो आकर के यहाँ पे अपना काम कर सकते हैं। ऐसे नहीं होते, अंडे का कुश्ती थोड़ी, मैदान थोड़ी है, तो बैठबा के लिए बनाए हो, तो सभी अंदर थोड़ा सा बैठो। मेरी बात सुनो। हाँ जी। समती माँ की माता बहना में देखो कितनी शानदार लाग रही है एक जगह बिल्कुल पे। ऐसी लाग रही है जियां कोई गौशाला में गायां बाड़ दी हो। ओए, फालतू दिमाग मत लगाओ। नहीं, सुहावणी लाग रही है, माँ को मोट्यार में समती कोनी लाई। ढंग सु बात करया करो। हाँ, सही बात है, थारा कर्म तो अच्छा है। माता बहना, मेरा कर्म तो बहुत बढ़िया है। ढोक दूं थाके, प्रणाम। हाँ, ढोक देता रहो, नहीं तो फिर आशीर्वाद दे दो इतनी दूर। हाँ भाई, जय हो, जय हो, जय हो। गलत बात बोले तो आशीर्वाद नहीं देणो। मारा बाप को थाके भी ढोक दे लियो, थामा भी समती हो जावे तो। हाँ, समती हो सके? अरे, समती, यहाँ दूरे दूरे क्यों बैठे हो? थोड़ा कन्ने आर बैठो, मन ध्यान है। थोड़ा सा कन्ने बैठो, सब दूरे बैठे, आंडी आ जाओ, आंडे। आगे आओ, थोड़ा सा आगे आओ। जितने भी दूर बैठे हुए हैं, आप लोगों से निवेदन है, धरती माता ने प्रेम करो, सब आगे आ जाओ, उठ के। एक करके सभी जितने भी खड़े हुए हैं, आप लोगों से निवेदन है, अंदर बैठे, ये आप लोगों के लिए बैठने के लिए बनाया गया है, इतना पैसा खर्च किया। अगर आप लोग दूर ही बैठते तो ये फालतू टेंट का पैसा क्यों लगाया बिना काम में? ये ऊपर को टेंट हट जाता ना तो ये यहीं बैठता। क्यों भाई? ये कहिए 12-12 तावड़ा की जगह बैठे हैं, जाडो लाग रहे हो यहाँ। अच्छा, मैं कहीं और ही समझो। क्यों? मैंने ये सारा बीच में बैठ रही है, रॉकेट चलाता, रॉकेट जन्म गया। अच्छा, रॉकेट तो कोई थाका माजना को जो चलाओगो। मैं कहूँ राम राम जी, नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, good morning, good afternoon and good evening. ए, सारा ही गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, सभी एक साथ ही हो गया कई? एक साथ ही हुआ आजकल जमाना। नहीं। पता है आज को जमानो कतरो एक्टिव है? कतरो? आज का जमाना में जो आदमी एक्टिव है, एक्टिव को मतलब समझेगी? बताओ। एकदम जो फास्ट चलता है, स्पीड से चल रहा है ना, वही आगे जाएगा। और जो पीछे है ना, वो तो, अब तो एक बात बता, कोई इंसान ने अगर आप राम राम करा, गुड मॉर्निंग करा के यार, वो तो गुड मॉर्निंग को टाइम निकल गो। लेकिन कहते हैं कि आज के जमाने में हमेशा इंसान को गुड मॉर्निंग रखना चाहिए, हमेशा गुड मॉर्निंग होती है। अच्छा। अब आप तो मतलब आगे रहना चाहिए, है ना? हाँ। तो हम तो आगे ही हैं। हाँ, थाकी बिल्कुल। जिया थोड़ी तो पाछे बैठे रहा मैं। अच्छा। हाँ। तो एक बात बताओ जी। पूछो जी। थे तो लांबो घूंघटो कियां घाल बैठे सो? ये हमारी इज्जत है, संस्कृति है। अच्छा। हाँ। केक प्रकार की होवे थाकी इज्जत? केक प्रकार की? इज्जत तो एक ही प्रकार की होती है। कैसे? शर्म, मतलब, इज्जत, भाई, मर्यादा। गौर किए जाए बात पे। खैरी जगह घूंघट में इज्जत है माँ की। हाँ। मारो पूछबा को मतलब है कि आपके इज्जत कितने प्रकार की है? क्या एक ही प्रकार की है घूंघट प्रकार की? नहीं। तो? मतलब शर्म। अरे मैं शर्म की बात कोन कर रही हूँ, बात को एक जगह राख, यहाँ पलटे मत। एक ही जगह राख, बात कहीं की मैं तो घूंघट क्यों घाल मेल्यो है? हाँ, इज्जत की वजह से ही। इज्जत की वजह से? हाँ। यानी कि आपकी ये शर्म, हया, इज्जत, हाँ। लाज, लज्जा। लज्जा। वाह, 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 वाह। कितने प्रकार की होती है? किसी भी तरह से देख लो, कहीं देख रहे, कैसे मान सको जो। यार नहीं, देखो, सवाल करो तो सवाल को सही तरीका एक ही प्रकार की होती है। कितने प्रकार की होती है? एक ही प्रकार की। कशान की? देख। सिर्फ घूंघट की? हाँ। अरे जो डाटा घाल घाल रे बैठी है, कौन सी है? ये बात तो एक ही है। अच्छा, वो भी था मतलब शक्ल को ढकना है। चोखी चीज ने क्योंकि था जैसा मुसडंडा है ना, वो खोटी नजर रखे। लेकिन एक बात बताऊं आपको? हाँ। भगवान का कहना है कि सुंदरता को देखना कोई गलत बात नहीं है, और आपने बहुत गलत नाइंसाफी कर रखी है हमारे साथ में। अच्छा। हाँ। क्या? क्योंकि दुनिया में जो आदमी शटर घाल रहा, कभी को कांई कोनी, सामान ही कोनी बिके। अरे तो यो शटर अइयां कोनी खुले। खोलो, खोलो। नहीं खुलेगा ये। खुल जाएगो। ना। कोशिश करो, जेसीबी मंगवानी। जेसीबी मंगवाऊं, जेसीबी? इसमें जेसीबी की जरूरत नहीं है, 1 मिनट में खुल जाएगा। अच्छा। पर इको कांई है, नेग लाग्या करे। अच्छा, मांग खा, मतलब चाहिए था ना। क्या चाहिए आपको, बोलिए। सबसे लेऊंगी। हाँ, लीजिए सबसे। मेरी बात सुनो। हाँ, बोलिए। एक से नहीं, सबसे और एक साथ लेऊंगी। मतलब आपको मान सम्मान लेना है? हाँ। लीजिए। मांग लियो? मांग लियो। सबकी? ले लियो। एक साथ? ले लियो। कांई? थाके जमे जो ही लियो। अरे बोलबा तो दियो। अब मांगणी आ गई तो कुछ भी मांग ले, जो तेरे को अच्छा लगे, सब देने के लिए तैयार बैठे हैं। पक्की? हाँ। सबकी? हाँ जी। एक साथ? एक साथ। ताली चाहिए। देखो मेरी माता बहना, एकता इसको कहते हैं। किसको कहते हैं? एक बार दोबारा बजाइयो, बजाइयो। दोबारा बजा दो, सीधा सीधा हाथ निकाल रहे एक बार। देखो। एकता इसको कहते हैं। इसको कहते हैं एकता। एकता इसको कहते हैं, इसको नहीं कहते हैं एकता। तो किसको कहते हैं? एकता उसको कहते हैं जो एक सुर ताल में, एक लय में ताली बजे, उसको कहते हैं, इसको नहीं कहते। हाँ, बजवाओ। ये तो आगे पाछे ठोक री है, ध्यान ही कोनी कद ठोकणो। उठाओ दोनों हाथ एक बार। मेरी मर्द शक्ति से निवेदन है, जितने भी विराजमान हैं और अपने आप में मर्द है, दोनों हाथ सीधे खड़े करेंगे। बिल्कुल। 5 लाख। माता जी के दरबार में दोनों हाथ सीधे खड़े रखने, जो मर्द है, और जो लुगायां बे नीचा ही राखो। हाँ, मोट्यार मोट्यार है जका ऊपर कर लियो और लुगायां नीचे राखणा। एक साथ में एक सुर में ताली बजाणी है, हाथ का इशारा बजा लांगा जणा एकता बणेगी, क्योंकि लुगायां में तो आज तक री कोनी एकता, मोट्यारां में ही रेवे एकता तो। ओहो। एक, दो, एक, दो, तीन। अरे यार, कोना हो, जिंदगी में ना हो भाई साहब। अरे ताली मां के गड्ढे छे। दोबारा बता। एक साथ बजाणी है, है ना? एक, सीधा सीधा हाथ निकाल लो, तीन गिणूंगी, ताली स्टार्ट कर दीजियो। एक, दो, तीन। देखो। इसको नहीं है, फिर भी कोना आई एकता। एक, उठाओ दोनों हाथ एक बार, दो, और आराम से चालो, सेकंड का हिसाब हो। एक, दो, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात। बिल्कुल आगी, आगी, बस आगी। अतरी सी क्या आएगी या? अब वो कहे तो मोट्यार अठी है, बाकी तो लुगायां है ना जी, चक्कर कोन बाजी ताली। अच्छा, आगे बोलो। हाँ जी, घूंघट खोलो ना। जय हो। हे म्हारी, खुश रहो। हे म्हारी पहाड़ आली माता जी, ओ खोद्यो डूंगर निकली मूसो, मूसी। और थे कांई तो जामूसो? जामूसो नहीं हूँ, मैं मनक हूँ। हाँ, तो मैं भी मनक ही हाँ। अच्छा। हाँ। चलो ठीक है, राम राम तो हो गयो, जयकारो लगवा दियो, बैठ जाओ फिर। क्यों बैठ जाओ? क्योंकि मौसम कोन बण रह्यो थारो। मेरे तो सब बण रह्यो, थाको बणाओ। मैं तो भजन गाऊं तो नचाऊं। पक्की? हाँ। भजन गाओगा? हाँ। ठीक है। मेरी झांसी की राणियों, महाराणियों, पटराणियों, अपनी अपनी तलवारां काढ ल्यो। या हाथ ही अपनी तलवार है, सीधा सीधा। जो तलवार ले आई। और जयकारो पूरो मन सूं, आवाज पूरी बुलंद होणी चाहिए। बोलिए। काहे की? पहाड़ी माता। पता ही कोनी को तो खड़ा एड़ा चापा। देखो मेरी बात सुनो, मैं जहाँ आई हूँ, मन्ने सब ध्यान है, क्योंकि माता रानी सब एक ही है। बोलिए जगदम्बा महामाई की, बोलिए पहाड़ी वाली मैया की। अब बोल दी मैं तो। जोड़ी वाली पहाड़ी माता, अच्छा बोल बगर पूरी बात को। अधपरी लुगाई कदे जिंदगी में सक्सेस नहीं होवे। अधपरी कोन। हाँ। मैं, मन्ने कोई लिखर दिया पहली। और जो कि पूरी लुगाई होवे ना, वो पूरी सक्सेस होया करे। माता बहना, आपने बताओगा ही कोन तो आप किया ध्यान दे रही। हाँ, सही बात है। आपको जैसे यहाँ शादी न होवे तो लुगाई ने ध्यान ही कोन रहे भाई, आपनो आधार कार्ड पछाड़ी कुण को नाम लागेगो, कटे कांई सरनेम बनेगो, कोई ध्यान ही कोन। अरे थे भी आइडिया में जियो ने। और हम मोट्यारां को तो एक बार ही बने जिंदगी में, बाकी करप्शन होता ही नहीं है। एक बार एक अंगूठा लगता है कि बस हो गयो फिंगरप्रिंट। हाँ, तो एक बार को थप्पड़ ठोक दो। तो लीजिए, एक बार अपने भी दरबार में जोरदार जयकारा होना चाहिए। गुरु महाराज तो सबके होला, गुरु जी तो होला सबके, है के? देखे कुण किस किस के हैं गुरु, एक बार हाथ खड़ा करके बता दो, गुरु किस किस के हैं भाई? बाकी सब नुंगरे हैं। गुरु तो सबके होता है, क्योंकि कहते हैं कि जो माँ जन्म देती है उससे बड़ा गुरु कोई नहीं होता, और माँ तो सबके हैं। एक बार उस माँ के लिए दोनों हाथ खड़े करेंगे, जिन्होंने हमें पैदा किया, पहला गुरु वही है हमारा, और उस माँ के लिए जोरदार जयकारा। बोलिए जग जननी मैया की। हाँ, ये हुई बात। काई कोन हुई? मर्दों की ताकत तो मर्दों की होती है। पाछला तो काई कोन बजा रहा। चलिए आइए गुरुजी, थोड़ा।